गुरुदेव भगवान की जय। सर्व मंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। जय जोर से बोलना हे दाई ददा, नी आहे ते मन जल्दी आ जाए। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। जय ला कोने बोलो, हाथ ला टांगो हो। सब भोजन पा के आए हो का? लाख काम छोड़ के भोजन करो, अउ करोड़ों काम छोड़ के भजन करना हे। अउ भजन में जे आलसी करिस ना, त भगवान के प्राप्ति कहाँ होही? कइसे? हाथ ऊपर जोरदार, सब ले जयकारा लगाना हे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला, वही दे नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन हो हे। तो समस्त श्रोता समाज से निवेदन, आप सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। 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 बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी में भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा यहाँ तो ऐसे ई करनी। हमला स्वर्ग जाना हे का? रामायण सरग निसेनी। ये स्वर्ग जाके रद्दा हे दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। हरे रामा रामा राम, या राम राम राम। हरे रामा रामा राम, या राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। ओ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। ये बोले लागही का? कई झन के चलथे ते नहीं चले। एला चुटे रहिबे त कइसे बनही? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। सबके हाथ में ताली, अउ बानी में भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। ओ राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से। ओला बता दे, ओला भजे ल कहाथे कहि दे। हे नी? भजन कीर्तन में आए हो तो कम से कम ये शरीर ला तो उपयोग में लगाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जेमन करम करिन ना, ओकर इतिहास में नाम अमर होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे ते एक कदम तो भगवान बर बढ़ा, भगवान तोर बर 10 कदम बढ़ा दिही। हमी मन ढेरिया रबो तो ओकर गरज परे का? कइसे? अई मैं अब्बड़ दुख पात हों बहिनी, रात दिन कमाथन धमाथन, हे नी? बुरा करम करबे तब सुख पाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्म ल बना के रखो, कर मतलब हाथ, अउ जेकर हाथ ह बन जथे, भगवान ओला सुहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, कई झन कहाथे, अई, कई फलानी घर के बहू बने हे कथे, वो अपन हाथ में दुख पात दुखही। त गोड़ डहर ले काबर दुख नी पाए कथों मैं। एको झन तो कतिस गा गोड़ डहर ले दुख पात हे कहिके। हाथ में दुख पात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ मतलब करम, एकर मत रहो ददा हो। हाँ, माइक वाला कर नहीं, ओती बइठो। हाँ, एला टेंशन हो जाथे। हे नी, हाँ, आप मन ओती बइठो, सुनइया होथे। अब माइक वाला लेके झन रहन दो, फ्री वाला। हे नी? बइठारो, व्यवस्था ल बनाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर, सब ल ताली बजाना हे। हाथ ऊपर करके, अब जे नी टांगे तेल भक्क ले दे ओला। जा सुतबे इहाँ झन रहिबे के। वो चुप्पे रथे, मोला देखे ल नी भाय, मैं बता देत। आए हे त भजन कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर, मन आनंद हो जाए, हे ना? हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे क्षीर सागर में, क्षीर सागर में निवास किए नारायण। निवास किए नारायण। लक्ष्मी मैया, जय हो। लक्ष्मी मैया निवास किए भैया। निवास किए भैया। लक्ष्मी मैया, लक्ष्मी मैया निवास किए भैया। निवास किए भैया। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो भगवान क्षीर सागर में शयन करे हे, नारायण कोन हे? पालन कर्ता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन झन देवता हे, एक सृजन कर्ता, कोन? ब्रह्मा। ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाए हे। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे, जा बेटा तोर दाई के पेट में आई। ये जतका बइठे हन ते सब ल बनाने वाला कोन हे? ब्रह्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हमीच मन ल थोरे वो, हमन ले ज्यादा दूसरा जीव ल बनाथे भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, अब मुड़ी ला डोलाव, कइसे? ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अउ कुकुर के छे ठन, भोरहा मत रबे। कुकरी के 40 ठन अंडा एक बेवट में, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150। अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। वो सरकार कती चउर ल बंद करो रे, नी सकन कही। कहाँ का वास? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सृजन कर्ता ब्रह्मा अउ पालन कर्ता विष्णु हरे। ये दुनिया में जतका भी पालन पोषण होत हे ना, धन दौलत, रुपया पैसा, ये सब देने वाला कोन हे? भगवान नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ संहार करता भगवान शंकर, तोला सुंदर ब्रह्मा बना दिस, धन दौलत दे दिस लक्ष्मी नारायण, अउ वहू म भगवान के अनुसरण नी करे, भक्ति नी करे नहीं, त वो मर्डर करइया हे ददा, महाकाल। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ये तीनों देवता दुनिया के निरीक्षण करत हे, है नी? तो भगवान नारायण पालन करता हे, हर जीव ल भोजन करवाथे, ओकर बाद अपन खाथे। सियाने पहिली ल खा दिही त लइका का होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान बनो तब वेद पुराण ल पढ़ के बन जा, है नी? जासु राज प्रिय प्रजा दुखारी, अउ सो नृप अवसि नरक अधिकारी। जे राजा के राज में प्रजा दुखी होगे तो राजा ल नरक भोगना पड़थे। ये वेद पुराण कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के सियान बन गे, तब बरोबर नियाय कर। सग बेटा गलती करत तेल बरोबर नियाव करबे, त ते सियान अस। त आजकल उसने सियान नहीं हे, बड़े बर पूड़ी अउ छोटे बर छुरी। कोनो बड़े आदमी गलती करही त ओकर मीटिंग वीटिंग नहीं होय। वाह, ओकर मीटिंग कर, कहाँ रे ओला त हमन निपटा देन कथे। हाँ, एक एक हजार कोचक दिस तहन निपट गे। कइसे? अब कोनो गरीब आदमी ल गलती करन दे, अइसे मीटिंग करही बीच गली में, अउ अइसे डांट लिही त ओकर खेत खार के बेचात ले। अइसने सियान मन कीरा पर के मरथे ददा। ये रामायण कहात भाई, मैं नहीं कहात। हाँ, मोला दोष मत लगाहू तुमन। जासु राज प्रिय प्रजा दुखारी, अउ सो नृप अवसि नरक, त नरक काला कथे? कीरा मकोरा खाथे मइनसे ला, ओकरे नाम नरक हे। अउ कई प्रकार के नरक, जइसे पाप करबे तइसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा करम करबे इहाँ तब स्वर्ग ल भोगबे, है नी? बुरा करम करबे तब फेर नरक में जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाभारत में एक ठन झूठ बोलिस, हाँ, कोन हा? युधिष्ठिर हा। एक झूठ बोल दिस, अश्वत्थामा हाथी मारा गया, हाथी नी किहिस ओ, अश्वत्थामा मारा गया, है नी? हाथी के नाम घलोक अश्वत्थामा अउ द्रोणाचार्य गुरु के ओकर बेटा के नाम घलोक अश्वत्थामा। कहे लग गे, तुमन कहात हो तेल मैं नी पतियाव। हव, त कोन बोलही त पतियाबे? अगर धर्मराज युधिष्ठिर बोल दिही ना, तब मैं मानहूं किहिस। हव युधिष्ठिर, अश्वत्थामा मारा गया। कथे, हव गुरुजी, अश्वत्थामा मारा गया। धनुष ला छोड़ दिस, है नी? हव, मुड़ी कट गे, द्रोणाचार्य मर गे। एक झूठ के सेती, हव, वहू ल नरक जाना पड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन तो पग पग में झूठ बोलत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पग पग में, ये जब ले मोबाइल आहे नी, आदमी लबरा हो गे जी। गा, मान लो ते काकरो पैसा लागत हस, "हेलो, कहाँ हस गा?" "वाह, मैं अभी बिलासपुर चल देंव यार।" अउ घर में सुते हे अजरहा, वो आ जाही, पैसा दे लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पग पग में, हाँ, झूठ बोलत हे, हाँ, हाँ, लिख लिख के दुहू, हाँ, उसने बतात ले टाइम नहीं रहा भैया, हाँ, ओकर कॉपी पेन मंगवा ले, नान ले रबे, कथों कर बैठे रबे, लिख लिख के देत जाबे। का नाम हे ते भुला गयो मैं। हाँ, भरत दास मानिकपुरी, ग्राम छकछेद। हाँ, छकछेद। अब जो तुमन समझ जाओ, खतम कर बात, है नी? हाँ, ओमन हा, उनकर ओर से, हाँ, 651 रुपये द्रव्य दान। अब बोहनी होत हे वो। अब 600 ल खाता खुले हे, मतलब, अउ वही कहात में। अब बीच में थोरे जी जुड़ही भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया भैया, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। हो, जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान नारायण पालन करता हे, ये जीव जतका खात पियत हन सब ओकरे देन हे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। भगवान नारायण शयन करे हे शेष के सैया में, अउ लक्ष्मी माता चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नारी मन सेवा करो पति के, गोड़ हाथ लगड़े करो कहत, मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जात हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त आजकल कहाँ पाबे, कबे तभो नी लगड़े। अरे ले न या लगड़ ते, तोरेच गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर कही। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद आप मन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त ओह गली म निकल जाथे, मुड़ा ल गे देखत रबो। कमाय धमाय रबे, खाय के जुवान घूमत रथे कहे। अउ गली म चिल्लाबे, त एको झन अउ आ जाथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे, उही तोर बड़े, उसनेच बहिनी, हमरो छुछुआथे नी आय। साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खाइते खाई संखरी ल अउ लगा दी। आबे करी बिचारा हा, हेर तो कथे, जा न ओकरे घर बोजबे, खाय पिए के बेरा नी जानस। अरे हेर ना वो, संगत साथी म बइठे लागथे, अउ हेरी दिही त अउ सूत जथे। ए खाय ल नी देस ये कथे, लइका ह रोवत हे नी देखत। आधा रात के लइका रोही जी, सूत गे ते। ओला खाय च ला नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दी, उही नारी बर महापरसाद हे। पति जूठा परसादी, उमे हेर अउ खा। पति जूठा परसादी महापरसादी, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति हो। कइसे? अई कुड़ेरा वाला त किही दे, त मंदवा के थोरे केहेंव बबा। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खानाच नइ हे। अब ते कोरोना म मरत हस, त ओला थोरे मारबे, ओ तो छीना पाप। कइसे? अउ बीमारी थोरे गा। कइसे? भगवान परीक्षा ले हे। रहा तो रे, निस्वार्थ प्रेम में फंसे हो सब। पत्नी कहत हे, "हमर पति अब्बड़ प्रेम करथे दई," हे नी? हाँ, तोला कोरोना होगे त घर वाला दूसरा खोली में चल दिस, हे नी? हाँ, पति कहत हे, "हमर पत्नी अब्बड़ प्रेम करथे जी हमला," हे नी? अउ घर वाला ल कोरोना होगे त ओ घर वाली लोग लइका ल धर के दूसरा खोली में चल दी। ते मरबे त मरबे, तोर सन थोरे मरबोन वो हमन। कइसे? अब बीमारी में थोरे मरे हे, कई झन तिरस्कार में मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बाप ला बेटा तिरस्कार कर दिस, ए दे गा दवाई ल खा, तोर सन में हमन चियई नी होत रहा। जीवन भर ओला मेहनत करके पोसिस ओ बेटा ला, अब मरे जिए बर परिवार बने हन, कइसे? हे नी? अब ओतकी जुवान तिरस्कार में कई झन भोजन नी दे, धुरिया ल ढकेल दे, कुकुर माकर सही। कई झन तिरस्कार में मर गे, हे भगवान, देख तो ए लइका बर मैं अपन प्राण ल सौंप के एला पाले पोसेंव, आज ए कनी बीमारी मोला लग गे, ते मोला छीना पसंद नी करत हे, मोला भोजन ल ढंग से नी दे सकत हे, तेकर ले का करहूं? कई झन तिरस्कार में मर गे, कई झन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीमारी में नी मरे हे कई झन हा, भाई तोल अतका लगाव हे तोर ऊपर, मोर बेटा, मोर परिवार, मोर बहू, अतका परिवार में ओकर प्रेम बंधे हे, तेल हृदय ल ओकर ठोकर मारबे तब बांची हुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ जेमन हॉस्पिटल में भर्ती कर दिन, छोड़ दिन, अकेला रहे रहिन, ते मन मर गे, अउ घर में रहिन, ते मन एको झन मरे हे बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमरो मन घर रहिस हे, लेकिन हमन भर्तीच नी करन, मरबो सब झन मरबो, देखे जाई। सब सुतो रे लोग लइका के संग बने हो गे वो, न दवाई लागिस न कहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे भैया, ये जियत हन नहीं ते भगवाने काम हे, मारने वाला वो हरे अउ बचाने वाला वो हरे। तोरे में सुमति नहीं हे तब वो लेगने वाला का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो परिवार में सुमति राखो, मरे अउ जिए बर तो परिवार बने हस। कइसे? अउ कसम खाय हस, दुख अउ सुख में तोर साथ दुहूं में हवो, अउ कोरोना आ गे त दूसरा खोली में जाबे या जरहा। त वो पति के अपमान होगे, पत्नी के अपमान होगे, गिरस्ती जीवन के अपमान होगे। कइसे? सात कसम खाय हे नी, शादी होथे त गाना चलात रथे, सातो जनम, तोर एके जनम में कीरा पर गे, सात जनम काला सफल होही? त कर्म ल बना के रखो, हे नी? मरे जिए बर तो सब आए हन, अउ मरनाच हे, कोई न कोई बहाना लेके मृत्यु आबे करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जाना सब ल हे, कइसे? हाँ, लेकिन जात हन तभो नाम हो, हे नी? कोनो जात हे तेकर आत्मा दुखे मत, वो मरत हे त हाँसत ले मरे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ओ, जैसी करनी। ई हे मोर पावर हे दाई हो, ताली ल बजाय करो। कई झन ल कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आहे। हाँ, वो जान डारिस मोला कहाथे कहिके, वो अब्बड़ जुवार के उसनेच करे। उसने मत करो। अब ये दारी छोड़त हों मैं, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ, नाम नी जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, तहूँ मन। वो बालकनी वाला मन ला कहात। त जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान नारायण शयन करे हे, लक्ष्मी माता चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। तो पति के चरण सेवा करत रहय। भगवान नारायण आँखी मूंदे हे, मुस्कुरात हे, लक्ष्मी माता हे। हाँ, ले न महाराज भोजन पालो, रहन वो अभी बाँचे हे दू चार झन मन अउ, हे नी? हाँ, लक्ष्मी माता ल बड़ा क्रोध आ गे। अरे रात दिन दूसरा के पालन पोषण में, हाँ, समय ल बिताथो। अब मोला नाने हो तो मोरो ऊपर तो ध्यान देव महाराज। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दुनिया के कल्याण करे बर सब लगे रथो, न खाए के सुख हे, न शयन करे के सुख हे, न पत्नी अउ पत्नी में गृहस्थ जीवन के सुख हे। ये का काम के? तब कहे लग गे, तोला मैं प्रेम नी करहूँ वो लक्ष्मी, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम किहिस वो। तोर बिना मैं अधूरा हूँ। कइसे? सीता बिना राम अधूरा, राधा बिना कृष्ण अधूरा, लक्ष्मी बिना विष्णु जी अधूरा, पार्वती बिना शंकर जी अधूरा हे, हे नी? त नारी बिना पुरुष अधूरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ घर के लक्ष्मी कोन हे? आप मन अपन अपन घर के सब लक्ष्मी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लक्ष्मी हो त लक्ष्मी असन रबे तब लक्ष्मी अस। कइसे? सिंगार ल पूरा करे के। हाँ, मांग भरत हस त पूरा मांग भर ल भर, अउ बीचों बीच एमे मांग भरे के, बीचों बीच भरथे तेकर कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सीता जी ल पूछिस हनुमान जी, "माँ, ते काबर अइसे रोज भरथस मांग ला?" भगवान के उम्मर बाढ़थे, हे नी? हनुमान जी महाराज अपन शरीर भर पोत डारिस लाली ले, अतकी म का बाढ़ही, तेकर ले सब में पोत देथों जा। पति के उमर बाढ़थे एक कारण, अउ बीचों बीच मांग भरबे ना, त ससरे अउ मइके म बरोबर मया रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी मया ससरे बर, त ओतकी मया मइके बर, जिहाँ जनम ले हस। कइसे? अउ जिहाँ तोर जीवन बीतही, ये दोनों बर बरोबर मया, बीच में मांग भरबे त। आजकल गड़बड़ हो गे हे, एक अंगू भरथे अइसे। हाँ, सब मया ह मइकेच बर हे, इहाँ सेलिंग करे बर आहे वो। हो, कई झन छोकरा मन मुड़ी धर के रोथे, कहाँ कहाँ एला मांग डारे। ओला धराए ते बिहान दिन नी रहा, वो फोन पे हो गे ओती जा। कइसे? कई झन मन अपन मइकेच ला तारे बर बर बिहाव करत। हमर गांव डहर कहत दाई हो, तुमन ल नी कहंव, तुमन गुर्री गुर्री मत देखो मन। हो, कई झन माता मन उसने, हे नी, कहीं चीनी रही नी, वो बेटी के बिहाव कर दिही, हाँ, डबल मंजिल ढला जथे। काबर ओकर टूरी चोट्टी हे। वो चोरा चोरा के पार्सल करत हे डहर। त अइसन नहीं भई, दुख अउ सुख में परिवार बनेच हे, साथ देना च पड़ही, लेकिन अपन गृहस्थ जीवन ल बिगाड़ के ते दूसरा के सहयोग करबे, त वो अच्छा बात थोरे, उसन ल थोरे लक्ष्मी कथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो खंडहर ल महल बना दिस नहीं, कहींच नहीं हे तेकर घर में धन संपत्ति के निवास हो गे, ओकरे नाम लक्ष्मी। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, इमन का गोठियाथे दी मन? हाँ, दोनों झन के चलत हे। हाँ, का साग खाए बहिनी? कथे, आलू तो हे, चेज भाजी रांधे रहे। माता मन के गोठ ह कहाँचो नी सिराय, चाहे वो मंदिर जाय, चाहे कथा भागवत में जाय, चाहे बर बिहाव म जाय, सब ले पहिली वो दूसरा के लुगरा ल देखे। अरे कतका के बने लुद लुद ले कही। ये तो तीजही हे, त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के रखे रहेन संदूक में। उहाँ ल दूसरा गोठ, का साग खाए बहिनी? रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना हे? कथा म ध्यान दो, अंते ध्यान नहीं। अतका प्रयास हे, वह 6 महीना के पहिली, है नी, एक डेट हऊ, समय नहीं बन पाइस, अभी समय बने हे। अब भगवान दया करे, घड़ा ररा अभी करही त गड़बड़ हो जाही। पानी बादर के दिन लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कृपा ओकर होथे तब होथे रे भाई। अउ 6-6 महीना के बाद कार्यक्रम ह संपन्न होथे, त ओमे ध्यान ल अंते मत भटकाव, कथा म ध्यान रहे। इतिल देख ना, इतिल तोला कहत हे। अउ तेल डरइया डारत हे, ओला देखत हे। कतका डारही दई कही, ये ध्यान कथा म रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सुंदर लक्ष्मी माता के मन उदास हो गे, ते मोला प्रेम नहीं करस महाराज। रात दिन सब ल भोजन कराथों, त ते भोजन पाथों कथस, सब जीव खाथे त खाथस। कथे हव लक्ष्मी, मोला पालन करता कथे, अउ हर जीव भोजन पाही तेकर बाद में पाथों। लक्ष्मी माता कथे, रहा तो आज परीक्षा लूहूं किहिस, है नी? अउ सोन के कलश ल साफ धो डारिस, अउ नानचन चांटी ल ओमे भर दिस, अउ ढक्कन कस दिस गा, अउ राख दे ओला रे तो, सब जीव ल भोजन करवाथों कथस, रहा तो। हाँ, एक कनी होय तहन चलो न महाराज भोजन पाव, रहा न वो दू चार झन बांचे हे अभी, नी खाय। हाँ, ले। फेर एक कनी होय तहन ले न महाराज भोजन पा लो, रहा न वो एको दू झन बांचे हे। हाँ, ले। फेर गिस, हाँ, ले न खा लेव महाराज, ले लान अब पा गे सब। अउ पूछत हे, लुकाय हो कहिके। अउ बने सुरता कर ले, एको झन ल भुलाय होबे ते। विष्णु जी कथे, सब जीव भोजन पा गे, हाँ, ले लान किहिस। अउ लानिस अउ अर्पण करे लग गे गा, हे भगवान, है नी? जइसे भोजन एक कांवरा उठाय रहा, केहे लग गे, ते लबारी मारथस, ठगथस। कथे, काय? सुरता कर तो बने, एको झन नी खाय होही, वो तो लुकाय रहा हे चांटी ल, है नी? विष्णु जी कथे, सब जीव पागे, अब पागे तब मैं पात हों भाई, कहिके भोजन पाय लग गे। रहा तो देखथों कहिके जाके खोलिस ओ सोन के कलश ला, तो चांटी ला डारे रहा हे, उहां त कहींच नी रहा हे। ओला पोंछ पुछा के डाले रहा हे चांटी ला। अतका बड़ शक्कर के गड़ा चल दे रहा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, शक्कर के गड़ा चल दे हे, लक्ष्मी माता डंडा सरन गिर गे। प्रभु, एकरे सेती तोला पालन करता कथे, ये सोन के कलश ल मैं साफ धोए रे, अब इहां चांटी राखे हों, रहा तो कहिके, लेकिन इहां शक्कर के गड़ा आगे, देने वाला ते हरस, अउ दाने दाने में लिखा है खाने वाले के नाम। वो शक्कर कहाँ रिहिस होही ते उहां आगे ओकर बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पालन करता एकरे सेती कथे ओला, हर जीव ल भोजन करात हे, कम से कम हमला समय में भोजन मिलत हे, ओकरो धन्यवाद करे लागही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भोजन एक भी, हाँ, सेती आदमी ह दिन अउ रात मेहनत करत हे, भोजन ल पाबो तब जीबो, भोजन ल पाबो तब मरबो। है नी? ओतका दिन ले तो कोई प्रकार के दुख नहीं रिहिस अयोध्या में, लेकिन जानकी जी चारों बहू आइस ना, तहन भांजरी परइया आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला समझाओ, कोन का बोलत हे, कैसे होही, अब एकर बात ल मानहूं त मोर घर बिगड़ही, अतका सोच समझ रहना चाहिए, त नहीं, दूसरा के बुध में चलथे कई झन। हव, परबुधनीन कथे उसने ला, के कई झलोक परबुधनीन होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन सेठ रहय गा, पति पत्नी दोनों झन रहय, अउ पति अउ पत्नी म बड़ प्रेम, सुमति। हव, ऊंचे एक झन, हव, बाबा आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के पूछे लग गे, हव, ओकर गुरु बाबा आय वा। आइस पहुंचिस, गुरु बाबा ल देखिस तहन प्रणाम करिस, आ गुरु दादा, आय, आय, आय। हव, खुश रहो बेटा, सब बने बने? वाह, जोरदार। हाँ बाबा, जोरदार। हाँ, पति पत्नी, वाह, मोर पत्नी तो अब्बड़ सेवा करथे गा। समय में चाय, समय में भोजन, समय में पानी, कोई प्रकार के दुख होन नी दे मोला। मोला पत्नी मिले हे लक्ष्मी के बरोबर। अइसे किहिस नी, वो बाबा कथे रहा त परीक्षा लेथों किहिस, है नी? हाँ, अभी तोला हव, ओमन ल उकर ले टारो कथ गोठियाथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हल्ला नहीं करना है दादा, होय। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रहा तो इकर परीक्षा लेथों, कहि गुरुजी कहे लग गे, बेटा, ते कैसे सुखात हस रे किहिस ओ? ते सुखात कैसे हस? अइसे देखथे, मैं त बने हों का? नहीं, मैं आन दारी आ रहे हों त बने रहे, अउ ते सुखात हस। त कारण का हे बाबा? अब तो सब जानथो, कथे तोर घर वाली कारण हे। कैसे? अगले जनम के कुतरी वो ह कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम के कुतरी हे, अब ते सुतथस तहन तोला चांटथे, तोला चांट चांट के सुखो देथे ओ हा। कैसे गोठियाथस बाबा? कथे मैं बने कहाथों बेटा। हाँ, वो गुरु दादा हे, परीक्षा ले बर उसने कहि दिस ओ। है नी, अगले जनम के तोर पत्नी ह कुतरी हे, कुतिया, अउ ते सुतथस त ओला चांटथे, अउ नी पतियाबे नी, त आज जल्दी संकेरहा सुत जबे, नींद झन परे रहय, देखबे चांटही तोला। वो कथे, "सही गुरु ददा?" कथे, "हव, त तो सुखात हस ते।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस गा, रहा तो आज जल्दी सुतहूं, नींद मत पर रहय, मैं देखहूं चोला किहिस गा। हव, कहाँ हे अउ बहू छोकरी हा? अइसे कथे, "भीतरी डहार हे, ले ले ते दुकान ला देख," किहिस, ओ डहार चल दिस ओ बाबा। अउ जाके कहे लग गे, "बेटी।" हव। "आ गुरु ददा आया।" पाँव परिस, "हाँ, बने बने बेटी?" कथे, "हव।" "कइसे सुखाए असन दिखथस रे?" कहाथे। वो बहू छोकरी ल कहाथे बाबा, "कइसे सुखाए असन?" "अरे त मैं त बने हंव।" कथे, "नहीं बेटी, मोर नजर में कमजोर दिखत हस ते।" "अउ होही बाबा, हम तो बनेच हन कहाथन।" "का कारण हे बाबा, कइसे होगे?" अइसे किहिस नहीं, "ये सब तोर पति के सेती बेटी।" "कइसे, का होगे?" "अगले जनम के नूनहा बइला ए," किहिस। "त कइसे जानहूं?" कथे, "सुतही तहन चांटबे अउ नुनछुर लागही, समझ जाबे बइला ए।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों डहार ले बात ला फिट कर दिस गा बाबा, हे नी? हाँ, "आज रात ला रुकतेंव बेटा," किहिस, ओ तो जानत हे, बिहनिया झगरा मातही कहिके, हे नी? अउ सुततेंव किहिस, ले अब गुरु ददा ए, लगा दिन आसान, पलंग लगे हे, दुआर में सुते हे बिचारा। हाँ, ये तो जल्दी खाइस अउ सुत गे गा। आन दिन 10 बज जाय, ते 7 बजे ढलंग दे, यहाँ रोंट के गेंड़ा ल दबा हे ओ चद्दर में, चांटही तब बरसहूं कहे। अब्बड़ के लौठी ल दबा दिस, सुते हे, नाक ल बजात हे अपने अपन, घटररा फरर, अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन के। हव, डोकरा मन के जादा, काबर घोला जा रथे नाक ह, डोकरा मन के जादा बाजथे। घटररा फरर, घटररा फरर कहे, हे नी? अउ जवनहा मन के अटकथे, अइसे करही उंकर, काबर उंकर में कार्बन आ जाथे। अउ तुमन झन हंसो, तुंहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इंकर डबल पॉइंट। माता मन के दू किसम के बाजथे। पहला नंबर के कइसे बाजही, दाई मन के हे, सिनीपिटी, सिनीपिटी कहिथे गा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ दे महूं त कति ल हवा जही। छेंका नी जाथे गा, त वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हमर हाईवे रोड हे ददा, पल्ला भागथे गाड़ी, ब्रेकरे नइ हे, थोरे रुकबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाक ल बजात हे, नींद परे नइ हे। हाँ, देखिस, ये तो जल्दी सुत दिस दई। आन दिन वहाँ 10 बजे सुते, अब आज 7 बजे सुत गे, अच्छा होगे, हम पता लगाबो। एला चांटे ल केहे हे गुरु ददा, अउ नूनहा लागही त हम समझ जाए नूनहा बइला ए कहिके। अहे, जीभ ल निकालिस अउ चांटिस गा ओला। तब भाई शरीर ह तो नूनहाच रही, रात दिन नमक खात ह तेहा, अउ चांटिस गा नूने नून, जइसे अइसे चांटिस हे, टीप जीभ में चांटिस, नून लागिस, कथे बस बस, ये नूनहाच बइला ए कहात रहा, एती त हाथ एती गेंड़ा डहर चल दिस ओकर। एहे चांटत रहा, भड़ाक ले दिस गा। "अई, अई, ते कइसे मारथस?" कथे, "कुतिया, मोला चांट चांट के सुखो दे।" कइसे? वो कहाथे, "नूनहा बइला, तोर सेती मैं सुखा जात हंव।" झगरा शुरू होगे गा दोनों झन में। "हत तोरे नूनहा बइला" कहाय, "हत तोरे कुतरी" कहे, वो कहाय। आ दोनों झन में झगरा शुरू, बाबा सुते हे, ले शुरू होन दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरोस परोस के मन सकला गे, "का होगे, का होगे?" कथे, "ये नूनहा बइला हे, हम सुखा जात हन एकर सेती, ये मोला चांटथे रोज के, एकर सेती मैं सुखा जात।" कोन किहिस? कथे, "गुरु ददा किहिस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो गुरुजी ल पूछे लगे, "गुरुजी, हे नी, आप कइसने अइसने बोल देव?" कहे लगे, "बेटा, हे नी, सुमति में विश्वास होना चाहिए, पति अउ पत्नी में विश्वास होना चाहिए, तब तो गिरस्ती आराम होही।" हाँ, मोला बड़ प्रेम करथे, पत्नी मोला बड़ प्रेम करथे, अउ देखबे त एक दूसरे में विश्वास नहीं हे, त सुमति हे, उसने सुमति कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बने बने खाय ल मिल जाय, बने बने कपड़ा मिल जाय, बने बने भोजन मिल जाय, हे नी? अतकीच थोरे सुमति रे भाई, दुख अउ सुख में साथ दे दिस ना। हाँ, आपतकाल परि के हैं चारी, अउ दया धर्म मित्र और नारी। आपत्ति के समय में जे नारी खड़े होगे पति के सन्मुख, उही हा नारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आपत्ति के समय में पति खड़े होगे पत्नी के सन्मुख, उही हा पति। अब पति कोन ल कथे? जे काकरो बात ल पतियाय, ओकरे नाम पति आय। हाँ, थोड़ा सोचे लागे। काकरो बात ल पतियाय, उही ह पति आय। अउ जे काकरो बात ल पतियायच नहीं, ते का पति आय? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो एक दूसरे में विश्वास हो, अब विश्वास होही तब तो गिरस्ती आराम होही। हाँ, केवल बने बने लुगरा पहिरे ल मिल जाय। माता मन श्रृंगार प्रिय हो, हे नी? हाँ, एक पेटी लुगरा हे तब ले अउ लेबेच, ऊंच ऊंच ला पहिरे रबो। तमाशा करत हस ते। अभी कोई गरीब नहीं है भाई, पहले दू ठन साड़ी में जीवन ल बिता दे, अब एक पेटी लुगरा हे तब ले लिहिच, अउ लेबेच, त तो गाना बने हे। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा। बजाओ न वो, तुंहरे बर कहत हों त, अउ तुमन बजाहू, ददा मन घलोक खुश होही, हमरो घर रसे हे जी कही। हव, जेकर घर लेथे, ते मन बने बजात हे, लेथे तो दई कही। अउ जे कहींच नी करे नी, ते घुसिया के कहीं कुछु तेकर बर बजाबो नी। सब ला ताली बजाना हे, त मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। का कामे बुता बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथनी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में गंगाराम 50 रुपया दर्रा वाले के ओर से, हाँ, चरण कमल में अर्पण करे हे श्रीमती लक्ष्मी चंद्र प्रकाश साहू। हाँ, हाँ, इंग्लिश स्कूल कसडोल वाले के ओर से 1100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। हाँ, शिव सिंह काय बैगदा, हाँ, चिचपोल से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। घनश्याम साहू कसडोल से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुखराम यादव परिवार सहित, हाँ, चारीपाली से 101 रुपये द्रव्य दान अर्पण। शिव सिंह, हाँ, बैगदा, हो गई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। सीता जी ल बर बिहाव करके, है नी, राम सरकार जनकपुर से ले आइस कहाँ? अयोध्यापुरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्यापुरी में लाने हे त उहाँ कोन पहुँचे हे? है नी, कोन पहुँच गे? मंथरा हे। मंथरा कोन हे? राजा बलि के ओकर बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सतयुग में बामन अवतार होइस भगवान के। अब बामन अवतार होइस त राजा बलि यज्ञ करत रहिस। शुक्लाचार्य कोन हे? ओकर गुरु हे, दैत्य मन के गुरु शुक्लाचार्य, मइनसे मन के गुरु व्यास नारायण, देवता मन के गुरु बृहस्पति, अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ यज्ञ करत हे, 100 यज्ञ करबे ना, त इंद्र के पद ह मिल जाथे। 99 यज्ञ पूरा होगे, 100वाँ नंबर के यज्ञ चलत हे। देवता मन, इंद्र मन कथे, "प्रभु, ये 100 ठन यज्ञ करही त इंद्रासन में बइठ जाही राजा बलि ह, कइसनो करके दया करतेव।" भगवान कथे, "भाई, यज्ञ करना अच्छा बात हे, भगवान के काम करत हे, राक्षस हो घलोक भजन करत हे, अब भजन ल कइसे बिगाड़न जी?" त जान महाराज, कइसनो करके दया कर, है नी, ये यज्ञ पूरा मत होय कहात। भगवान के मन में वो बात नहीं है, लेकिन भगवान परीक्षा ले बर चले लगे। देखो, दानी कइसे होथे, तेला समझ जाओ। बामन अवतार बनिस भगवान अउ चले लग गे कहाँ? राजा बलि के यज्ञ में। देखिन बामन भगवान ला, राजा बलि स्वागत करत, "आओ, आओ महाराज।" त ओकरे बेटी आ रहा है राजा बलि के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा बलि के बेटी आ रहा ते देखिस ओ लइका ला, बामन भगवान ला। अब बामन भगवान ला देख के निवेदन करे लगे, "हे भगवान, अइसने लइका महूँ ल मिल जतिस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये मंच में मत आओ भैया, मंच के मर्यादा रखो। सबो के सबो चघहू त कइसे बनी? मैं पहिली कहेंव, एक ठन कापी पेन धरा के ते बइठारो कहिके, गड़बड़ होथे ना। एक तीर में बइठो ना जी। हाँ, हाँ, दोनों साइड रहा होती। कथा रुकथे, हाँ। भगवान के चरण कापी अउ पेन होती, कोई यही ते लिख के, हाँ, इशारा से दू। पूरी राम कसडोल से 500 रुपए अर्पण किए हैं। बोल उनकी जीवन भक्ति की जय। उनके कुटुंब परिवार की जय। संतोष भैया के तरफ से लोहरसी से 500 अर्पण हुए हैं। बोल उनकी जीवन भक्ति की जय, जय। सीताराम भगवान की जय। जय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चलो भजन करो। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। या। गाय लागही का, सब ल गाना हे। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। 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 तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बामन भगवान ला देखिस ना, तब राजा बलि के बेटी के मन में इच्छा होगे, अइसने बेटा मोला मिल जातिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान कर जो इच्छा करबे, ओला भगवान पूर्ण करथे। जो इच्छा करिहैं मन माही, हरि प्रसाद कछु दुर्लभ नाही। ते इच्छा करके देख जी, अउ सबके इच्छा पूर्ण होथे, तब भगवान के मंदिर देवाला माथा टेकथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा बलि के बेटी कथे कि अइसने बेटा महूँ ल मिल जातिस। ये तीन पग धरती नाप दिस ददा, अउ नापिस त राजा बलि होगे भिखारी। हाँ, ओकरे बेटी कथे, "अइसने बेटा होतिस ते जहर पिया देतेंव दई, जहर पिया देतेंव," किहिस नी। भगवान कथे, "जा, तोरो इच्छा ल पूर्ण करेंव।" हाँ, अब एक ठन अउ बोले लग गे, "आज मोर ददा ला, अइ नी, देश ले निकाला करवा दे, भिखारी बनवा दे, तहू ल मैं देश ले निकाला करवाहूँ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कथे, "जा, तोरो इच्छा ल पूर्ण करेंव।" अइ नी,